माला, सुनत हस बेटी, तैं रो मत बेटी। का करबे महतारी हो, अई गुस्सा गुस्सा में एकर बाबूजी मार दिस या, रिसे रिस में महूँ मार परेंव, फेर ये माँ के ममता नी माने दाई हो। सुनत हस माला? टंगिया म काट के बसला म सुधारत हे। तैं रो लला झन बेटी, मैं ह ना चाय बनात हों, तान दोनों कोई महतारी बेटी पी लेबो, हैं? ए सुनत हस माला, मैं पानी ल धर डरे हों बेटी, चाय पत्ती घलो डाल डरे हों माला। अई शक्कर के डब्बा ल देखे हों बेटी, शक्कर उरक गे हे माला। मैं जात हों दे दुकान ले, तुरंत शक्कर लेके आत हों बेटी, हैं? तैं घरेच में रबे माला। चल संगवारी, मोला अभी समय मिले हे, जाके मोर राकेश ल बचाना चाहिए। बाबूजी ओला मारे बर गुंडा लगाए, ओकर से पहले मोला पहुंचना चाहिए। सपना। मोला काबर आथे रे, सुरता दिन रात सताए ना। सपना मोला काबर आथे रे, सुरता। तोर बिना गोरी मोला कुछु नइ सुहावय वो। काला कस मान मरे सहे नइ जाए वो। तोर बिना गोरी मोला कुछु नइ सुहावय वो। काला कस मान मरे सहे नइ जाए वो। तोर दगा गोरी जी जाहूं अइसे, तोर बिना गोरी जी जाहूं अइसे। सपना मोला काबर आथे वो, सुरता दिन रात सताए ना। सपना मोला काबर आथे वो, सुरता दिन रात सताए ना। माला, का होगे? तोला कुछु तो नहीं होय ना, अरे राकेश? पागल, बोल का हो सकथे? का होगे? का बात हे? काबर रोथस? देख राकेश, मैं तोला कहे रहेंव ना, हाँ। चल हमन कहीं दूर चले जाथन करके, फेर तें मोर बात नहीं मानेस राकेश। का होगे? बाबूजी ना तोला मारे बर गुंडा लगाए राकेश। अरे पगली, मोला मारे बर गुंडा लगाए हे ना, सुनत हस माला? अरे जा कोरा के साइयां मार सके ना कोई, और बाल न बांका कर सके जो जग बैरी। या। देखत हस, कहाँ के बुचवा कतर के रिहिस हे, हैं? जा कोरा के साइयां मार सके न कोई, बाल न बांका कर सके जो जग बैरी होय, हैं? अइसने के झोलटुल मिले गांव, तब कहाँ कहाँ जांव? झोलटुल मिले सुमो, त नाथ गांव दुरुग घूमो। देखत हस गोठ ला, रंग रंग के पहिने बेटा ह, फोकट के पइसा चबड़ी डांटत, लाटरी लगे रे तोर। सुनत हस माला, अगर तोर बाबूजी मोला मारे बर गुंडा लगाए हे ना, तो चल, तोर बाबूजी से ऐसे पहले यहाँ से नौ दो ग्यारह हो जाथन, कहीं दूर चले जाथन। सुनत हस माला, चल चल जल्दी चल, तोर बाबूजी से ऐसे पहले कहूँ दूर हो जाथन। मया के एक ठन कुरिया बसाबो, रहिबो प्रीत के छाँव। मया के एक ठन कुरिया बसाबो, रहिबो प्रीत के छाँव। प्रेम नगर के रस्ता म पहली रखबो पाँव ला। ये दुनिया मा एक दीप जलाबो, ये दुनिया मा एक दीप जलाबो। नवा जिंदगी वो संग पाबो, नवा जिंदगी वो संग पाबो। बन के दुल्हनिया, तैं मोर घर आबे। बन के दुल्हनिया, तैं मोर घर आबे। नवा जिंदगी तैं मोर बसाबे। नवा जिंदगी ये दे, यही पाय के हाँ मैं मोखला वाला मन ला। अरे रखवार लगे बर लगहूँ दादा, करिया कलर मत ढीलहू कहिके। एक तो 72 साल मोर उमर हो गे हे, अंधरौटी आथे, बरोबर दिखे कि सांझ मुंधियार कन। बन गे त बन गे, अभी गोल्लर के सींग मोर बोड्डी म निंगथे तब जाए। या, ले देखत हस, मैं वहाँ गोल्लर ए कहत हँव। यह टूरी टूरा मन हरे। कहाँ जात हो रे बाबू हो? टूर जात हन कका। टूर जात हो धुन दूर जात हो रे? टूर जात हन कका। आजकल के लोग लइका मन कर कोई सभ्यता नाम चीज नहीं है, कोई मर्यादा नाम चीज नहीं है। जतका पढ़त हे ओतका बोदा। हमू पढ़ेन जी, तान के पढ़ेन, है नी? अउ आज के लइका मन पइसा बली म पढ़त हे, एमएससी, बीएससी, डीएससी, हैं, बीएड, डीएड सब करत हे, लेकिन संस्कार नाम चीज नहीं है। देखो, राहत गांव के सियान खड़े हे, देखत हस टूरी ह चमचम ले कइसे टूरा के हाथ ले धरे, ओ मोटरसाइकिल में बइठथे ते मोला एको कन नी सुहाय। त अलकरहा अनकली तक ले घलो बइठथे भाई। अउ ये देख, अरे हाँ कका। ए, हाथ ला छोड़हूँ, तुम छोड़ रे। कका, ये हमर अटूट प्रेम के अटूट बंधन हे कका। फेविक्विक के जोड़े आसानी से नहीं टूटेगा का? छोड़ ला। तेरे कहे के नान जात। कहाँ जात हो? टूर जात हन कका। टूर जात हो, तुम दूर जात हो। दूर जात हन कका। बेटा। हाँ कका। दुनिया घूमे हे ते मन ला पूछ, संसार जाए म कतिक तकलीफ हे तेला, हैं? सन 2002 म अंकाल परिस, हमन तोर काकी सन बॉम्बे गे रहेन कमाए खाए ला, हैं? अतिक दुख, अतिक तकलीफ, काला बताओं रे बेटा, जलाए बर चौर नइ रिहिस, न रांधे बर लकड़ी नइ रिहिस। तइसन समस्या ल हम भोग के आएन। ए दे सन 2003 में घर आएन, 2004 में हमर नौकरी लगिस एनटीपीसी सीपत में, बिलासपुर में। सुने, तब ए सुख से कमात खात हन, अउ ते घर के जीव ल बन में दूहूं कथस रे। ए टूरी के दाई ददा ल मैं समझाहूं अउ तोर बर वकालत मैं करहूं। चल, दू चार दिन मोर घर में रहू। वाह कका, तैं अपन साथ मोला ले जाबे अउ माला के बाबूजी ल बला के मोला जान से मरवा देबे। ले देखत हों गा, भलाई के जमाना नहीं, भलाई के जमाना नहीं। तैं हा अपन घर में लेगबे अउ ओ टूरी के दाई ददा ल बला के मोला मरवा देबे। तोला मारना होतिस बेटा, 5000 रुपया, पांच बोरा धान देत रिहिसे, मैं ओइसन घूसखोर कोतवाल नो हंव। अउ चल ओकर दाई ददा ल मनाहूं। चल ठीक हे कका, नवा जिनगी वो। ए अदे। ई हरे बेटा मोर घर रे, प्रधानमंत्री आवास योजना म बनाए हों। एक किस्त रुक गे रिहिस त विष्णुदेव साय ह दिस हे, तेम पलस्तर करहूँ अभी। हाँ, अउ ये दे हमर चिचन हे, चिचन। आ देखात हूँ बेटी, आ नोनी। हमर चिचन ल। ए दे, करिया ढकना वाला हे नी, एमे पोहा हे। ए नानचुन ढकना वाला में फल्ली दाना हे। ए ढेबर्रा में हे रखिया बरी। अउ ए दे बिना ढकना के हे नी, एमे ढकना नइ हे, हे नी? तेकर सेती एम भाटा खुला रख। ए छोटे ढकना वाला उ हे, एमे हे शक्कर हे दे, ए नानचुन में चाह पत्ती। सुंदर रांध लेबे, खवाबे बाबू ला, हे नी? अउ घर में रहू। अउ ए दे, हमर टीवी खोली ल देखात हूँ। ओ हरे हमर टीवी बड़े वाला। हव, 73 इंच के हरे, हे नी? अइसे चपकबे तहन सट ले अजय चंद्राकर निकलथे ओ डहर। दूसरा बटन ला दबाबे नी, तहन वो का कथे हे, का कथे गा? लखमा बंद हो गे, नी निकलत हे अभी। तो सुंदर टीवी ल, अउ एक खोली मत खोलहू, उजरू में हमर। हैं? ठीक हे कका। मैं जात हूँ पारे ला। कहाँ जात हस कका? मैं पारे ला जात हूँ। पारे जात हस ते कम करबे का काम? चार ठन पारबे, दू ठन माला खाही, दू ठन मैं खाहूँ। चार ठन पारहूँ। हव। दू ठन ते खाबे। हाँ। दू ठन ओ नोनी खाही। हाँ। तुमन काला खाहू? अइसे टेंट एक गोठियात हस, मारहूँ तमाचा म नी, तोर होश गम हो जाही। जानी मानी के मैं कुकरी मुर्गी हूँ रे, बर्दी पहिने हूँ, कोतवाल हरों, हाँका पारे ल जात हूँ। ले ठीक हे कका। तो तुमन रहव घर में, चलो। नवा जिंदगी गा हम संग चल दाई, महूँ शक्कर ले ल गे रेहेंव वो। ए दे दुकान वाला सन गोठियात बइठ गेंव। मोर माला बेटी देखत होही, मोर माँ अतिक बेले कइसे नइ आत कहिके वो। जाथों घर डाहन जाई, जल्दी से। अई माला, ए माला। धर कांदा ला। ये दे, ये टूरी ह मोला दुकान जान दिसे दाई हो, अउ घर ले निकल गे। अई ओकर बाबूजी आही, मोला जान सहित मार डारही हो रहा। रहे रही माला हो, दूसरा कालम चल दिस। मैं का करों बेटी? तैं कहाँ चल देस माला? ये माला वो। माला के माँ। काय मालक बाबू? अरे, का होगे तेमे? काबर रोवत हस? हैं? मालक बाबू। हाँ। माला घर में नहीं है। माला घर में नहीं है? हाँ। मैं तोला बोले रहेंव का, माला घर से बाहर मत निकल अइसे कहिके। आवाज होगे बाहर कोती गेंव, माला घर से निकल गे। मालक बाबू। हाँ। मैं दुकान गे रहेंव। हाँ। मोर आत ले घर में रबे बेटी अइसे केहेंव। हाँ। मोर आत ले टूरी घर ले निकल गे। अरे निकल गे? तोला कहे रहेंव ना, बस चमकाहूँ नहीं। अच्छा टूट गे तो कनिहा। तो कहीं बर का तनिया थते हैं? का बर तने हम हैं? हैं? कइसे कहावत हे भी का? बाप के सिखो बेटा, अउ का कथे महतारी सिखो लड़की। ये भी तालीम देते हैं, भी सिखा देते हैं तो बेटी ला। हाँ, तब ही के जा निकल के टूरी घर ले गई। मालक बाबू, सुनत हस या? हाँ। हमर घर अतिक धन दौलत, चीज बस हे। हाँ। अई डोकरी डोकरा बइठे बइठे खाबो, तिहा नी सिराय। हाँ। बोला माला, माला के चिल्लाय, तब बताहूँ तोर मजा ल मैं। ओ तुंहर धन दौलत ला दूनों झन चुचरो। सुनत हस मालक बाबू? हाँ। अई जे हम माँ बाप के इज्जत के बारे में नहीं सोचिस हे, वइसन लइका बर हम पछताबो या नहीं पछतान? ले ना, देखथों मैं ना, सुन नहीं, काबर? महतारी के ममता अब्बड़ होथे। अई नहीं पछतान हो। हाँ, हाँ, ले, ले, ले। देखत हो, टूरी भगा गे, कहाँ चल दिस? त अलवा जलवा प्यार मोहब्बत के रोजगार गारंटी चलत तेला छोड़ दिही गा, चल दिस बिचारी अपन, है नी, रोजी रोटी में। अब वो सबो कहानी त हमला पता है, है नी? चलना चाहिए सरपंच साहब घर मजा ले बर, तब तो बनी, है नी? लइका मन तो हमर कब्जा में हे, है नी? नी चलाना, अब बंद करबो। सावन के ठंड बूंदिया पानी कस, सावन के ठंड बूंदिया पानी कस, आँख ले आंसू बरसे। कहाँ सरपंचिन भौजी हावस या? अई कोतवाल बाबू, अई अब्बड़ दिन में आ समा करते हैं। आय? ले चला बइठ। हो, बइठे लतात हूँ। पूछना वो कोतवाल बाबू आहे। कोतवाल आहे? ता? अउ कुर्सी नहीं ते मा? ले बइठ बाबू, अब्बड़ दिन में आहस या। अब का करबे, अब्बड़ दिन में समय मिलिस तब आवत हों। बूता काम के मारे उसरत नी रिहिसे। ओही दे तो नात गाँव गे रहे हों, अउ सोंठ ढूढ़ी ला हों, तिली ला हों 2 किलो, गुड़ ला हों 1 किलो, ओही दे लाड़ू वाड़ू बांध देते सोंठ। उही पूछत हों मैं ह। उही पूछत हों मैं। त काला कथस तैं? अई अब्बड़ दिन में आहा त कई बने बने चीज ल बताते दाई। अरे बने बने हे, सब बढ़िया हे। बूता चलत हे, अई? हे तो लाखड़ी लुए ल जात हे, अउ वो आधा सीसी मनखे लुए बर तकलीफ जात हे। तो बनिहार खोजत हों त मिलत नहीं, चटकट लाखड़ी मन ह, अउ कतको ल गरवा मन रौंदत हे, सब बने बने। तुंहर घर डहर तो हमर घर डहर सब बने बने दाई। तो लइका हत नहीं दिखे। कोन माला ल कथस या? अउ कई झन हे तेमे? अई तो उही ल कहात हों महूँ ह। हाँ, उही ल कहात हों माला। ए दे बात अइसन हरे कोतवाल बाबू। कइसन हे? ए दे काली हमर भाई आय रहिसे। वह गगोरी पार वाला? गगोरी पार वाला या। हाँ, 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 हाँ। त अइसे कथे, चल न दीदी, ए दे हमरो गाँव में रामायण होत हे। अच्छा। ते चल, मैं तोला लेगे ला आहूँ अइसे किहिस या। हाँ, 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 हाँ। त मैं केहों, मैं नी जाओं भाई। हाँ, हाँ। ए दे हमरो लाखड़ी मन चटकत हे। हाँ। ते तोर भांची ला लेग जा अइसे केहों या। अच्छा। त? त अब बनेच निकलिस कोतवाल बाबू। ए दे, ते आ होबे ना त कोनो कर अमराय घलो होबे या। नी अमरास या। हाँ। बनेच निकलिस हे, जादा धुरिहा नी गे होही, ओदे, ओदे, ओदे। वही दे, ओदेच कर गे हे, आउ दिया। हाँ। वो तो मोर पार ल नहक गे, तइसे लागथे, गगोरी पार मरने वाला हे। वाह, वाह, लबरी नहीं तो हमला नहीं जानही कि कइसे बात बनात तेला देखत हस। हमर भाई आय रहिसे गगोरी पार वाला, अउ रामायण होत कहिके चल, चल दीदी कि त मैं नहीं जाओं केहों, त तोर भांची ल लेग जा केहों, त तोर अपन भांची ल लेगिस, अब भिनेच निकलिस हे। ओमन तो सब मोर कब्जा में हे, हैं? ए मन ह मोला नी जानत हे, कहात हो तुमन, हैं? मोला नी जानत कहात हो, तुंहर घर टूरी माला, अउ ओ भैरी डोकरी टूरा राकेश, दूनों के दूनों उड़ा, उड़ा। हाँ। चपके ऊपर चपकथे रोगहा, त कइसे मैं बाजे हरों? सुनत हस कोतवाल बाबू? हाँ। ते हमर घर के सरी हाल चाल ला जान रहेस या। हाँ। हई? हाँ। ते हमर घर के कोनो बात ला दबा देबे या कोतवाल बाबू, हम तोला 20,000 रुपया देबो या। काबर कोतवाल बाबू? अई बड़े घर के इज्जत बड़े बड़े होथे या, अउ छोटे घर के इज्जत छोटे छोटे होथे कोतवाल बाबू। इकर घर के बात ला दबा दूहूं त 20,000 रुपया मोला दिही। काबर मैं घूसखोर कोतवाल हूं? काबर बड़े घर के इज्जत ह बड़े बड़े, यहाँ चाकर चाकर, है नी? अउ छोटे घर के नानचुन, ये नानचुन, ओकर इज्जते नहीं। तुमन हा यदि मोर बात ला मान जाहू, त घर के मर्यादा घरे म रहि जही, बताय तो। अउ नी मानहू, त मैं गली गली हाँक पार के चिल्लाहूँ। मैं अइसे कहत रहेंव, लइका मन जो भी गलती कर डरिस ते कर डरिस, अलवा जलवा उंकर मन के जयमाला शादी कर देतेव। त ओकर बाबू ल पूछ। बनही गा? ओकर माँ ल पूछ। बनही या? उही ल पूछ। बनही गा? उही ल पूछ। बनही या? ओकर बाबू ल पूछ कथों यार। हत रे रोगही रोगहा, गिरही गिरहा, जरही न जरहा हो। ओकर कर जाथों त ओला पूछ, ओकर कर जाथों त ओला पूछ। अरे एती जाथों त एती जाथे, एती जाथों त एती, एती जाथों त एती जाथे। आए, मोला टेटकू राम बना। मोला टेटकू राम बना दे। ए टेटकू। ओए। अरे मैं ओला कहाँ मारे मारे खोजंव मैं, हैं? कहाँ गिस तेला? ओ मन ला? हाँ? चाहे आकाश में रहे, चाहे पताल में रहे, हाँ। चाहे तरिया में रहे, चाहे मुसवा बिल में रहे। ए! नानचुन लइका मुसवा बिल में रही वो? खोजे के जवाबदारी मोर। अच्छा। अउ देख, हाँ। हमर पास समय नहीं है। हाँ, हाँ। हम चट मंगनी पट बिहाव वाला काम करबो। अच्छा। है नी? हाँ। न हम मड़वा गड़ियान, हाँ। न लाड़ू बनान। अच्छा। है नी? हाँ। अइसने निपट जाहू भाई, पंघरिया मन से निवेदन है, है नी? पार पंगतन के रिसहू मत, आगू पाछू खवा देबो, है नी? तो एक काम करत हूँ मैं, हरदी मिर्चा चुपर के लात हूँ। अरे हरदी मिर्चा, मिर्चा घलो चुपरबे? अरे दुनिया हरदी चुपरथे। हाँ, वो तिल पूरा मैं ओके करके बारात धर के आत हूँ। हाँ, हाँ, हाँ। अउ तुम घर में तैयारी करके अच्छा, बिल्कुल अच्छा, अच्छा, हाँ। हार मार धर के हाँ, हाँ। अइगा बइगा बला, का पंडित बला के रखो। अइसे? हाँ ना, ठीक है। मैं जात हूँ। तोला माटी कोड़े, तोला माटी कोड़े नइया। चुलमाटी लाड़ रंग का। एक तेला चढ़ी गे। एक बोझा रहेर काड़ी, एक बोझा धान, एक बोझा रहेर काड़ी, एक बोझा धान। इंद्रा ले मैना बोले मन हे उदासी। कहाँ गेव रे लइका हो? अरे बने बने तोला जानेंव सगा, मड़वा डारेंव बांस। बने बने तोला जानेंव सगा, मड़वा डारेंव बांस। ए राकेश, ए माला, कदे गाला म हो रे? या। अरे दादा रे। या। लली लाली, लली लाली। एक नंबर। एला कथे। देख, आज कइसे दिखही टूरी ह? ओ नान नान बुचवा बुचवा ल पहिने रहे, ओ खाट डार नाचे ते बेखत, है नी? टिंग, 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 टिंग। उही कहीं मजा आतिस। अभी कइसे दिखिस मस्त। मर्यादा में व्याख्या करके लीला प्रभु की गाई है। करतल ध्वनि से कर लो स्वागत, बहुत बड़ी पहुनाई है। हैं? कतेक मर्यादित कपड़ा पहिने हे आज लइका, लइका बरोबर दिखत हे। तुंहर मन के हाथ जोड़त हों बहिनी हो, बेटी हो, है नी? मर्यादा से कपड़ा पहने करो, तब दाई ददा के इज्जत बांचही। आजकल, है नी, उल्टा पुल्टा बिल्कुल नहीं पहनना है। आज बढ़िया दिखत नोनी। यहाँ बाबू ल घलो देखत हस, कैसे बंगाली पहने बेटा, हैं? चिरहा वाला का धोती ल देखे रहो, है नी? अउ आज कैसे दिखत बंगा बंग, है नी? वो टाइट फिटिंग वाला मत पहनू तो हमन बता दे, है नी? बैठत नहीं बने, फर्रा से चिरा जथे। त उहिच मन भला कहात कि खांसो मत, तो हमन ला बता। ए, सरपंच साहब। हाँ। लइका आगे। हाँ? लइका आगे। लइका आगे? ओ। तो मोला कहीं नहीं पता, इस सरपंच जी ने कब लइका आगे तेला रे? हैं? अरे खोलो केवार, क्या छुपे हे मोहन, दर्शन कारण आए हो। ये बइहा पगला होत त नहीं होत हे? हैं? उम्मर ला देख, खोलो केवार के। ती तभी के लइका आगे अइसे कहिके। अउ सधास। ती तभी के का रे? जा सोट ढूढ़ी लेके ले आ, नाथ गांव ले। अइसे के? अरे दादा, हाँ। माला अउ राकेश लागे के। हाँ, तो अभी नहीं कहता। उसने नहीं समझते तब। हाँ, ये तो लइका आगे अइसे के है। वो तो माड़े है। हाँ। मारू का काटू चटनी डारू। सुनत हस या कोतवाल बाबू? हाँ। अब लइका मन जइसन भी गलती करिस, कर डरिस या। अब समझना सियान मन ल हे। अउ ते कहे रहेस नी, चट मंगनी पट बिहाव कहिके। तुरंत। त या, अउ तहूँ ह महाराज के बूता ल जानथस दई, लेन तिही निपटा। ओ, फोकट पइसा कौड़ी लेथे महाराज मन। अई देबो या तोर दक्षिणा ला। पानी लानत हे। 2 मिनट के काम हे। अइसन अइसन हम कई ठन बिहाव पढ़ देथन ते। बोले दुर्गा मैया की, सियापति रामचंद्र की, भोलेनाथ भगवान की, यज्ञ नारायण भगवान की। हमला ते ए देकर मारे बूता करत नहीं बनेगा। हम आज अतिक हदास हन, देकर मारे तेकर ठिकाने। ओ कान में लटके रथे, तब भका भक बूता करत बनथे हमला। हैं? तब कैसे करबो निपटा? हाँ, रहा। ओ, हाँ, रहा ना। इहिम रहा। ओम शांतिरंतरिक्षगुं शांतिरोषधयः शांतिर्विश्वे देव शांतिर्ब्रह्म शांतिरोषधयः शांति। ओम सर्वगुं शांतिरेधि। इसको पकड़ो और उधर रखो। ओम गणानां त्वा गणपतिगुं हवामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्युर्मुक्षीयमामृतात्। गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बूफलचारुभक्षिणम् उमासुतं शोकविनाशकारं नमामि विघ्नेश्वर पादपंकजम्। नीलाम्बुजश्यामलकोमलांगं सीतासमारोपितवामभागं पाणौ महासायकचारुचापं नमामि विघ्नेश्वर नमामि रामं रघुवंशनाथम्। साबुन, निरमा, हरदी, धनिया, मिर्चा, लहसुन, जीरा, अगरबत्ती, चाय पत्ती, नरियर तेल, तोरई तेल, हिमगंगे, हिमराज तेल, कोलगेट ब्रश, जीबीएपी बाम, उजाला, नड्डा, मुड़कू पापड़, उरिद दार, मूंग दार, रहर दार, बटरा, बेसन, शक्कर, सूजी, मैदा बांचे हे तेमन, अउ एकमई होके मंत्र में आके समा जाव। तुमन ही डहर आव बेटी बेटा हो, एक ठन ला ते धर, एक ठन ला ते धर, ते एकर गला म डाल, ते एकर टोंटा म हुरस, अउ तुमन बजाव ताली। खुशी रहो रे बेटी बेटा हो, दूधे खाव चोरहा नाचो, दूधे खाव चोरहा नाचो, तुंहर पाँव कांटा गड़े जन्मो मत निकले। अउ मोर आशीर्वाद हे, पौर इही दिन के आत ले तुंहर कोरा में नानमुन अहों महों चहों खेले। मालक बाबू। हाँ, मालक के माँ। सुनत हस या? हाँ। आज हमर घर कत्तिक देवारी तिहार मनाए असन लागत मालक बाबू। हाँ। देख तो हमर दमांद ला या, हाँ। एकदम साक्षात कृष्ण भगवान असन दिखत हो। अच्छा। अउ हमर बेटी हे ना, हाँ। एकदम राधा रानी असन दिखत या। ऐसे का? हाँ। हाँ, वो दाई ददा हो देखत हो, आज भर कइसे गोठियात तेला, वो दिन तो पोइल के बेसरम में फेंको कहत रहिस। अउ आज बर हमर दमांद कृष्ण भगवान ए, हमर बेटी राधा रानी ए, अउ ए ह कंस, मैं सुदामा हूँ। रे! सुदामा बनइया। माला के बाबू। हाँ? अब हमर जतना चीज बस धन दौलत हे, हाँ। आज नहीं काली इंकरेच हे। हाँ। ते जा ना, हमर खेत खार ल नाम में कर दे कहत हों यार। माला के माँ, आज अइसे घर में दमांद बन के अउ 50 एकड़ जमीन ओकर नाम में कर देंव मैं हा। जब तक साल भर 6 महीना नहीं बीतही ना, तब तक ओकर कथा नाम में नहीं करंव मैं हा। अई आज करबे त करबे, अउ काली करबे त करबे। हाँ, हाँ, करबोन, करबोन, पर अभी नहीं करन हम। मोर बात मानथस ना? हाँ। त ओ आज करबे त करबे, काली करबे त करबे कहत हे। हाँ। ते दवा पी के मर जा त हनुमान पहुंच। ए! ले ठीक हे माला के बाबू, हाँ, हाँ। फेर हमर घर ह ना दम लागत हे आज या। अइसे? कइसे? त पौरी दिन के आत ले नहीं, हाँ। हमन नाती नतरा खेलाबो यार। अच्छा, ठीक। हाँ। अई नाती आही नहीं, हाँ, हाँ। तेला मैं खेलाहूँ, अउ नतनीन आही तेला ते खेलाबे दाई। अच्छा। तब होल कइसे खेला डारबे, ले तो। अई यार, ए नाती टूरा कबो यार। एक आध झन मन बड़ पुचपुचही घलो होथे ना, अधरेल कूदत रथे। बरोबर ले दे म हार ह डला हे, पौरी दिन के आत ले नाती नतरा। सुक्खा पर जही धपोर देबे अभी। हाँ। सरपंच साहेब। हाँ? सब बात तो अच्छा हे। अच्छा। जइसन भी लइका मन ह गलती करिस, हाँ। गलती के निराकरण हो गे। हाँ। लेकिन मैं एक चीज तोला अवगत कराना चाहत हूँ। का? एदे करा। अच्छा। एक दिन के बात सुरता हे गा? हाँ। तोर नोनी बर बढ़िया सगा आय रिहिस। हाँ, आय रिहिस हवय। लड़की देखइया। हाँ, हाँ, हाँ। 10 एकड़ खेत। अच्छा। एक झन लड़का। हाँ। लड़का 10वीं पढ़े रिहिस। ते का कहेस? मैं 10 एकड़ के जोतनदार हूँ, है नी? 50 एकड़ के जोतनदार हूँ, जब तक के 100 एकड़ के जोतनदार नहीं आही, तब तक के मोर लड़की के शादी नहीं करूँ। कहेस ना? हाँ। इंसान ला अतिक घमंड नहीं करना चाहिए कि मोर पास अतिक जमीन हे, मोर पास अतिक पइसा हे, मोर पास अतिक ताकत हे, मोर पास अतिक परिवार हे, मोर पास अतिक बुद्धि हे। ये कभी घमंड नहीं करना चाहिए। कब राजा ह रंक बन जही अउ रंक ह राजा बन जही, तेकर कोई भरोसा नहीं, दाई ददा हो। आय? साजा विधानसभा में विधायक बनी, तेला कोई सपना में सोचे रहिस होही? ईश्वर साहू ला विधायक बनही कहिके सोचो, है नी? वइसे इंसान ला कभी घमंड नहीं करना चाहिए अपन आप में। आज तोर घमंड ह तोला खा गे अउ तोर लइका आज तोला संसार में झुका दिस आज। टेटकू। हाँ। सोचे रहे हों, अलग हो गे अलग। बिल्कुल। अरे ब्रह्मा नहीं लिख दिया छठी रात के अंग, ब्रह्मा नहीं लिख दिया छठी रात के अंग, राई घटे ना तिल बढ़े, रह रे जीवन इसी संग। ओकर किस्मत में रिहिसे टेटकू, वो होइसे बे सुने, हैं? करम के लेखा ल कोई नहीं मिटा सके दाई ददा हो, है नी? लेकिन 4 दिन के जीवन ए धरती में जनम धर के आहन, हमन ला अतिक बड़े अभिमान हो जाथे कि अपन आप ला भुला जाथन मैं कोन ओं कहिके, है नी? जिंदगी में बूता भर मत करहू। ए रिहिस हमर पहिली कॉमिक, सपना में नहीं सोचे रहे हों, है ना? अब आओ, बढ़िया बइठे हो त इसने बइठे रहू, देखइया रहू तब हम मन नाचबो, है नी? अउ झर जहू त करा नाचबो, है नी? तो चार गाना के बाद में आपके पास में लेके आत हन हमर जे नाम से चलथे मयारू भाई छत्तीसगढ़ी लोक कला नाचा परिवार, है ना? तो सादर निवेदन आप सबसे, जइसे बइठे हो वइसने बइठे रहू। दाई मन से निवेदन हे, नजदीक में आते हो ज्यादा अच्छा रहिसे, है नी? जइसे प्रकार से अभी के जो कॉमिक चलिस ना, वइसे हंसी मजाक से भरपूर हंसबो, हंसाबो, रोबो, रोआबो, है नी? सुबह 7 बजे तक के समय देबो, जब आप मन सहयोग करहू तब, है नी? तो आपके पास में लेके आत हन हमन हा मयारू भाई। अउ ये जिनगी के घाट मा, अउ ये पथरा के पार हे। जिनगी के घाट मा, ये पथरा के पार हे।